नाद बिंदु कलातीतं तस्मै श्री गुरवे नमः तावरं निर्गमं व्याप्तं यत्किञ्चित् चराचरं त्वं पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असितं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः गुणातीतो रूपातीतो ऋकारः गुणारूपविहीनत्वं तस्मै श्री गुरवे नमः त्वं विराट पंचमे माता त्वं बन्धस्तन्त्रदेवता संसार भीति मंगाय तस्मै श्री गुरवे नमः ज्ञानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मुक्तिमूलं गुरुकृपा गुरुनामर्चे नित्यं गुरुपादाभिवन्दितं गुरुनामग्रजं श्रेष्ठं तस्मै श्री गुरवे नमः न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकं